ꯀꯨꯀꯤ ꯇꯦꯔꯣꯔꯤꯁꯠꯁꯤꯡꯅ ꯗ꯭ꯔꯣꯟ ꯕꯣꯝꯕꯤꯡ ꯆꯠꯊꯗꯨꯅ ꯅꯨꯄꯤ ꯑꯃ ꯍꯥꯠꯈꯤꯕ ꯑꯃꯗꯤ ꯑꯇꯩ ꯑꯁꯣꯛ ꯑꯄꯟ ꯅꯪꯍꯟꯈꯤꯕ ꯊꯧꯗꯣꯛ RPI ꯑꯊꯋꯥꯂꯦꯅ ꯑꯀꯟꯕ ꯃꯑꯣꯡꯗ ꯀꯟꯗꯦꯝ ꯇꯧꯏ꯫ ꯊꯧꯗꯣꯛ ꯑꯁꯤ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯒꯤ ꯋꯥ ꯅꯠꯇꯅ ꯏꯟꯗꯤꯌꯥ ꯄꯨꯝꯕꯗ ꯁꯤꯡꯅꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯂꯧꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯄꯥꯔꯇꯤ ꯑꯁꯤꯒꯤ ꯁꯦꯟꯇ꯭ꯔꯦꯜ ꯀꯃꯤꯇꯤ ꯃꯦꯝꯕꯔ ꯕꯤꯅꯣꯗ ꯅꯤꯀꯥꯜꯖꯦꯅ ꯐꯣꯡꯗꯣꯛꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯄꯥꯔꯇꯤ ꯑꯁꯤꯒꯤ ꯂꯨꯆꯤꯡꯕ ꯑꯃ ꯑꯣꯏꯔꯤꯕ ꯕꯤꯅꯣꯗ ꯅꯤꯀꯥꯜꯖꯦꯅ ꯊꯥꯗꯣꯔꯛꯄ ꯚꯤꯗꯤꯑꯣ ꯔꯤꯂꯤꯖ ꯑꯃꯗ ꯋꯥꯐꯝ ꯑꯁꯤ ꯃꯍꯥꯛꯅ ꯍꯥꯏꯈꯤꯕꯅꯤ꯫ ꯚꯤꯗꯤꯑꯣ ꯔꯤꯂꯤꯖ ꯑꯗꯨꯗ ꯃꯍꯥꯛꯅ ꯃꯈꯥ ꯇꯥꯅ ꯍꯥꯏ, ꯗ꯭ꯔꯣꯟ ꯁꯤꯖꯤꯟꯅꯗꯨꯅ ꯕꯣꯝ ꯊꯥꯗꯕ ꯍꯥꯏꯕ ꯊꯧꯑꯣꯡ ꯑꯁꯤ ꯂꯩꯕꯥꯛ ꯑꯅꯤꯒꯤ ꯃꯔꯛꯇ ꯂꯥꯟ ꯊꯣꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯈꯛꯇꯃꯛ ꯁꯤꯖꯤꯟꯅꯕ ꯈꯨꯠꯂꯥꯏ ꯃꯈꯜ ꯑꯃꯅꯤ꯫ ꯑꯁꯤꯒꯨꯝꯕ ꯈꯨꯠꯂꯥꯏ ꯁꯤꯖꯤꯟꯅꯗꯨꯅ ꯑꯦꯇꯦꯛ ꯆꯠꯊꯗꯨꯅ ꯅꯨꯄꯤ ꯑꯃ ꯍꯥꯠꯄ ꯑꯃꯗꯤ ꯁ꯭ꯇꯦꯠ ꯐꯣꯔꯁ ꯌꯥꯎꯅ ꯃꯤꯑꯣꯏ ꯀꯌꯥ ꯑꯁꯣꯛ ꯑꯄꯟ ꯅꯪꯍꯟꯕ ꯑꯁꯤꯗ ꯐꯨꯔꯨꯞ ꯑꯅꯤꯒꯤ ꯏꯔꯥꯡꯅꯤ ꯍꯥꯏꯕ ꯌꯥꯔꯣꯏ꯫ ꯆꯍꯤ ꯑꯃꯒ ꯃꯈꯥꯏ ꯐꯥꯖꯤꯜꯂꯛꯂꯕ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯒꯤ ꯏꯔꯥꯡ ꯑꯁꯤꯒꯤ ꯑꯅꯧꯕ ꯃꯥꯏꯑꯣꯟ ꯑꯃ ꯑꯣꯏꯅ ꯀꯨꯀꯤ ꯇꯦꯔꯣꯔꯤꯁꯠꯁꯤꯡꯅ ꯆꯠꯊꯔꯛꯂꯤꯕ ꯊꯧꯑꯣꯡ ꯑꯁꯤꯒꯤ ꯃꯊꯛꯇ ꯏꯟꯗꯤꯌꯥ ꯂꯩꯉꯥꯛꯅ ꯇꯨꯃꯤꯟꯅ ꯂꯩꯁꯤꯟꯕ ꯃꯇꯝ ꯅꯠꯇꯦ꯫ ꯃꯇꯥꯡ ꯑꯁꯤ ꯌꯧꯔꯛꯂꯕꯗꯤ ꯑꯣꯄꯣꯖꯤꯁꯟ ꯔꯨꯂꯤꯡ ꯍꯥꯏꯕ ꯈꯥꯏꯗꯣꯛꯇꯅ ꯑꯃꯠꯇ ꯑꯣꯏꯅ ꯆꯠꯃꯤꯟꯅꯗꯨꯅ ꯂꯥꯟ ꯑꯁꯤꯅ ꯑꯋꯥꯕ ꯄꯤꯔꯤꯕ ꯌꯦꯜꯍꯧꯃꯤꯁꯤꯡ ꯀꯟꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯕ ꯃꯇꯝ ꯑꯣꯏꯔꯦ꯫ RPI ꯑꯊꯋꯥꯂꯦꯒꯤ ꯑꯣꯏꯅꯁꯨ ꯃꯤꯄꯨꯝ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛꯇ ꯃꯁꯥ ꯃꯁꯥꯒꯤ ꯐꯪꯐꯝ ꯊꯣꯛꯄ ꯍꯛ ꯐꯪꯍꯟꯕ ꯍꯥꯏꯕ ꯋꯥꯈꯜꯂꯣꯟꯗ ꯊꯥꯖꯕ ꯄꯥꯔꯇꯤ ꯑꯃ ꯑꯣꯏꯅ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯒꯤ ꯏꯔꯥꯡ ꯑꯁꯤꯗ ꯌꯦꯜꯍꯧꯃꯤꯁꯤꯡꯗ ꯑꯋꯥꯕ ꯇꯥꯔꯤꯕ ꯑꯁꯤ ꯀꯣꯛꯍꯟꯅꯕ ꯆꯞ ꯆꯥꯅ ꯂꯦꯞꯂꯤ ꯍꯥꯏꯅ ꯃꯍꯥꯛꯅ ꯃꯈꯥ ꯇꯥꯈꯤ꯫ सबसे दुख की बात यह है कि लास्ट 1 ईयर से मणिपुर में जो कुछ भी चल रहा है, वो बहुत दर्दनाक है। हमारे नेशनल सेक्रेटरी है महेश्वर थौनाउजम, उनके माध्यम से पता चला कि वहाँ एक ड्रोन बॉम्बिंग हुआ है। ये बहुत ही खतरनाक चीज देश के लिए घातक हो सकती है, क्योंकि दो समुदाय के बीच की ये टक्कर मुझे नहीं लग रही है, या दो समुदाय के बीच का झगड़ा ये इंसिडेंट की वजह से नहीं लगता है कि दो समुदाय के बीच का झगड़ा है। तो यह आम पीपल वहां बहुत ही प्रताड़ित हो रहे हैं। वहां एक ये ड्रोन बॉम्बिंग होने की वजह से एक महिला वहां गुजर गई, महिला को वहां से एक्सपायर हो गई, उसकी बेटी भी इंजर हो गई और स्टेट पुलिस भी इंजर हो गई। ऐसे वहां के जो वार्तालाप करने वाले लोग, उन्होंने हमें बता दिया। तो ये बहुत ही खतरनाक चीज है और ऐसा ड्रोन से बॉम्बिंग होना, ये दो देश के बीच में जब झगड़ा होता है, तभी ऐसे एक्टिविटीज किया जाती है। तो इस टाइप की एक्टिविटी जो मणिपुर में हुआ है, वो देश के लिए इशारा है, ऐसा मुझे लगता है। केंद्र सरकार से मैं अपील करना चाहता हूं कि जल्द से जल्द इसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए और मणिपुर की जनता जिस ये सिचुएशन से एक साल से अभी बहुत ही दड़पन में है, उनके ऊपर बहुत ही अन्याय अत्याचार हो रहा है, इसके लिए वहां से उनको शांति बहाल करने के लिए प्रयत्न करना चाहिए। कोई भी टेररिस्ट हो, चाहे वो कुकी टेररिज्म हो या कोई भी ऐसा बाहर से आए हुए लोग हो, या ऐसे कोई भी टेररिज्म के खिलाफ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आवाज उठाएगी, क्योंकि हमारी विचारधारा जहां अन्याय होता है, वो अन्याय के खिलाफ में आवाज उठाने वाले हमारी विचारधारा है। अगर एक महिला मर जाती है तो उसके घर में क्या गुजरती है, ये हमें दिख रहा है, सभी को मालूम है। इसलिए वहां के सभी लोगों को मैं अपील करना चाहता हूं, जल्द से जल्द ये जो झगड़ा है वो खत्म होना चाहिए। इसलिए विरोधी पार्टी हो या सत्ताधारी पार्टी हो, ये दोनों ने प्रयत्न करना चाहिए, अन्यथा ये देश के नाश के लिए, देश के लिए घातक बहुत साबित हो सकता है। जय भीम, नमस्कार।